एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति। आप सुन रहे हैं एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति। खुशी कबो गम बा कहे में सलाम बा, मिल गई फरजिए नरजी खत्म बा, नरजी खत्म बा, नरजी खत्म बा। खुशी कबो गम बा कहे में सलाम बा, मिल गई फरजिए नरजी खत्म बा। धीरे धीरे पूरा परिचार हो गई, धीरे धीरे पूरा परिचार हो गई। जब से सैया जी के जब से सैया जी के भइल बा बेकार, यार के बाहर हो गई। हमारा राजा जी के भइल बा बेकार, यार के बाहर हो गई। आप सुन रहे हैं एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति। जब से सैया जी के जब से सैया जी के भइल बा बेकार, यार के बाहर हो गई। जब से रजहू के भइल बा बेकार, यार के बाहर हो गई। आप सुन रहे हैं एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति। कृष्णा बेदर्दी के सुतार हो गई, कृष्णा बेदर्दी के सुतार हो गई। जब से बलमो के जब से सोनू के भइल बा बेकार, राजीव के बाहर हो गई। डॉक्टर पवन के भइल बा बेकार, कटिंग के लहार हो गई। खुशी कबो गम बा कहे में सलाम बा, मिल गई फरजिए नरजी खत्म बा। धीरे धीरे पूरा परिचार हो गई, धीरे धीरे पूरा परिचार हो गई। जब से सैया जी के जब से सैया जी के भइल बा बेकार, यार के बाहर हो गई। हमारा राजा जी के भइल बा बेकार, यार के बाहर हो गई। कहाँ जाई रे। एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति।